दुनिया मा तोरे कोई नहीं है। पल दो पल के साथ है, चार छह दिन के चांदनी है। फिर अंधियारी रात है। एक माँ और एक बाप चार चार बेटा ल पाल सकत हे, लेकिन बाद में वो चार बेटा मिलके एक एक महतारी बाप ला पालही, नहीं तेकर कोई गारंटी नहीं है। जान दाई, लाल वाले कारड बनवा ले, 35 किलो मिलही, महीना भर पुरहू ददा दुना ला खा लूहू। आवास वाले में रही जाहू मस्त, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा के मरने दो। निराश्रित लिखवा, झंझट कर कुरी के, दाई ददा के बन जाए पेंशन, तहन बेटा बहू ल का के टेंशन। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं। औलाद 100 झन है लेकिन कौरव जैसे है तो बेकार है, और एक झन भी है लेकिन श्रवण कुमार जैसे है, वो औलाद सार्थक है। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी। हाँ, चलिए, इसी भाव को मैं भजन के माध्यम से आप तक पहुंचाने का प्रयास करूं। चलिए, एक बार थोड़ा सा और हाजिरी लगाएं, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की, और उतनी ही एनर्जी के साथ तालियां बजे तो मजा आ जाए। वन, टू, थ्री। हो, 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 आ, आ, आ। दुनिया मा तोर कोई नहीं है, पल दो पल के साथ है, चार छह दिन के चांदनी है। फिर क्या बात, ऐसे फंसा के बैठे ते मन ला छोरा का, जेसीबी लगा झींकबे त नी झींकाय, ऐसे बैठोगे तालियां कैसे बजेगी? तो अच्छा फरिया के बैठो, ताली अच्छा तगड़ा मारो, मोर चुंदी उझर जाए। फिर अंधियारी रात है, चार छह दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी। कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे, है ना? काबर कहे गे? तैं नहीं समझ सकस, तैं कथा म ध्यान दे। काखर बर बिहाव के साल हो हे, पूछे के आवश्यकता नहीं है। घर में जाके देखो, माहौल देख के समझ में आ जाथे। मस्त नया नया दीवान, नया नया अलमारी, नया नया sofa, dressing, cooler, fridge, TV, तो समझ ले नवा नवा बर बिहाव हे घर में। जहाँ 2-3 साल हुआ, वहाँ भी पूछने की जरूरत नहीं है। मस्त जाके देख ले, ओकर घर मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, टेडी बियर, गोरसी, समझ इहाँ 2-3 साल होइस हे, का झन नोनी बाबू आगे। जे घर में 40-50 साल बीत गे, उनचो पूछे के आवश्यकता नहीं है। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो जोड़ों का दर्द, हिमगंगे बनफूल तेल, मोतियाबिंद के चश्मा, तो समझ शानदार 40-45 साल समाप्त। मोर बात के बुरा मत माना, मैं साबित ये करना चाहत हूँ, दुनिया में काखर सम्मान कब तक, कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे भाई बहिनिया, आगे तोर लुगाई जी। उहू लुगाई कब तक भाथे, उहू उहू लुगाई कब तक भाथे, अपने अपन करुवात हे। चार छे दिन के चांदनी हे। मोए मोए। अइसे नहीं हे कथे। कोनो गाँव बोरिंग पाबे, कोनो गाँव कुआं, एतरी ताली नहीं मारही, तेकर मुड़ी में खसखस ले जू। फेर अंधियारे रात हे, चार छे दिन के चांदनी हे, फेर अंधियारे रात हे। जय हो। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही जी। दुनिया देखत रहि जाही, जिवरा तोरे बुड़ाही जी। एक महल के 10 दरवाजा, पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, कोन डहर ले प्राण निकल के फुर्र के उड़ा जाए, आईसीयू के मुहाटी में खड़े रहिबे त नहीं जानस त। ये शरीर के एक नाम दशरथ, ये शरीर के एक नाम दशेंद्री, बेंद्री नहीं कहे हो, दशेंद्री। एक महल के 10 दरवाजा, नहीं भाई, नान नान ले कमरे, एक महल के दू दरवाजा कहि देथे, फट। बाकी आठ ठन से कोई मतलब नहीं, ओमन 60 कटवा, एक महल के दू दरवाजा, बने गचकाव बाजा हे कथा। हाँ, वो राजा नहीं कहना हे, ये जमाना के प्रभाव हे, है ना भाई? गए जमाना जब नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा साखी मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी तो नान नान मोबाइल होत रही हे, नान नान लइका मन ला राम रामायण के चौपाई जाने कबे। तो ओमन उसन ल नहीं जान, ओमन तो हदीसने वाले जानथे। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। क्यों? ये मोबाइल, ये मीडिया दुनिया को जो दिखा रही है, दुनिया वही सीख रही है, बच्चे वही सीख रहे हैं। एक दो साल पहले वो प्राइमरी स्कूल के स्कूल ड्रेस वाले टूरा वायरल हो रहिस, नानचुन वीडियो में देखे हो। जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, ऐसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। आई, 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 ये मन रामायण पार्टी वाले की बोला हे, ये मन प्यार मोहब्बत के बारे में भयंकर गाना गाथे हो। आगू डालो सुनो तो समझ आई। वो देखे रहे हो, वो बचपन के प्यार वाले ला, बाद में टूरा ल कार मिलिस कहिथे इनाम में। कार मिलिस हे, कार मिलिस हे, लेकिन कार मिलिस हे तो ये फटफटा बर। तो मैं साबित ये करना चाहत हूँ my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवइया ल 5-7 लाख के कार मिलिस इनाम में। अब अपन 12 बजे रात कन चिल्ला चिल्ला के रामायण गाथन, अपन अभी तक के 50 रुपये चढ़ोतरी नहीं मिले हे। लिखइया मन ल अपन घुमाओ, तो मैं कहीं नहीं कहूँगा। ये जमाना के प्रभाव हे। गए जमाना, हम जब 20 साल पीछे जाके याद कीजिए, दुनिया कैसी थी, बच्चे कैसे थे। गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटी भौंरा, सूर कबड्डी, रेस टीप डंडा, बिजरंगा, फुगड़ी, रहर करी म छरप छरप के फुरफुंदी मारन हमन। ओकर मुड़ी ल पाटन इस धुर्रा में, बाद में पैसा बन के निकलथे कहिके। हाँ, सगाना पोताना खेलन मस्त, कोनो पापा बनन, कोनो मम्मी बनन। मैं अतना बड़ गमछा लुगरा पहिन रहूं, कोचिया के। मैं मम्मी बनों त। हाँ। नानचन पीढ़ा, नहीं ते तकिया मन ल ना इसे लइका बनान। वो नहातेन, खुरातेन, काजर पाउडर करतेन, सेंकतेन, चुपरतेन, लइका मन देख के सीखे कि हमर सियान मन जीथे कइसे। है ना बाबा, अभी कहाँ? कोमड़ा नार ला खेलन, कोमड़ा नार के बाते अलग रहय। आप मन शहर वाले नहीं जानत हो अभी। कोमड़ा नार हरियर रहत मस्त तुतरू बनान ओकर। अतकी बार टोर ले एक नंबर तुतरू बाजे। अउ सुखाय ना त सुखाय वाले ना लुका लुका भयंकर बीड़ी पियन कोठार में कोमड़ा नार। भगवान कसम। अभी के जनरेशन ओरिजिनल बीड़ी सिगरेट व्यसन के शिकार हो जात हे। यानी कोमड़ा नार के स्वाद अभी के जनरेशन ले शायद नहीं पता। आदि से घसेटे पार वाले मन का जानही कथों कोमड़ा नार ला। ये काय भाई? हाँ, इतना 22 जनवरी की राम मंदिर की स्टेटस नहीं रहिस भाई, जतका वो समय ओकर एक हाथ ऐसे लोको, उदाहरण, एक हाथ ऐसे लोको मार देतिस हे यूं, अब एक गोड़ में गोबर खुंदा जा रथे चप्पल में, त ओला घसटत घसटत पक्की सड़क में रेंगथे नहीं आदमी, खोरवा टाइप के। तेरी झलक सरबी। अरे हद हो गया यार। दुनिया में बहुत सारी चीजें हैं नकल करने के लिए। रामकृष्ण गौतम गांधी के नकल करो, विवेकानंद अब्दुल कलाम के नकल करो, पुरुषोत्तम साहू के नकल करो, पिक्चर उच्चर के नकल करे में कुछ नहीं रखे। हमन छोटे रहन, हमन चिरई पकड़न, तरीका जबरदस्त रहा। सूपा में लकड़ी टेका ले, नीचे में चाउर कनकी ल बगरा दे, पूछ सियान मन, अउ पर्दा के पाछू में लुका जा। दाना के लालच में चिव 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 करत आवय, फट ले सूपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाय। ये धोखा में मत रहना। ये प्राण के चिड़िया एक बार फुर्र के उड़ा गे, पीतर पाख में छानी में कतको बरस उहाँ रिछित के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवे। ओला परमिशन ही नहीं है वापिस आए, वो बुलाती है मगर, हाँ, जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया। मरे के बाद आदमी प्रशंसा पाथे। तोला अपन प्रशंसा सुनना है तो मर जा। आई बने रहा वो फलानी बाई, हमर घर आए जाए, बन कटोरी में साग पान लाए, बन गोठियाए, मर गे ता, वही जियत रही ता। तइसे, ओकर हमरा सोच नहीं देखना, मुंह से बने रही फलानी का मरे के बाद। जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही अउ जिवरा तोरे उड़ाही रे। जियत भर ले सज ले संवर ले, जियत भर ले सज ले संवर ले, अतके तोरे औकात हे, चार छह दिन के चांदनी हे। टेंगे रे टेंगे। सुन नहीं का तो रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फिर अंधियारे रात हे, चार छह दिन के चांदनी, फिर अंधियारे रात हे, फिर अंधियारे रात हे, फिर अंधियारे रात हे, फिर अंधियारे रात हे, फिर अंधियारे रात हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की।